भाई लोग अपने उनके वीडियो अच्छा लगी तो जरूर वीडियो को लाइक करें और प्यार से एक कमेंट मार दें। चलिए वीडियो को स्टार्ट करना। प्लीज भाई लोग तंगा वीडियो को पूरा देख दिया लोगिन, प्लीज देख दिया लोगिन। ये भौजी कौन है तुम्हारा बचपन के कहानी? एक प्यारी बचपन के और भौजी एक साथ जन्म के ये कुछ भइल बा का भौजी? का कहीं रहन हरान रहतानी, काहे हैरान बारू? अपना बलम से परेशान रहतानी। ए कौन बात से परेशान बारू? भतार मोरे टेम्पू के ड्राइवर हो झटका मरला सखी। अच्छा भौजी इतना हुचकावेलन आ नहियर आवलो त नानो कुछ होला? नई हराई तो भतार रोवेला है, ससुर जालो त का होला? ससुर जाई तो यारी रोवेला। अच्छा भौजी दोनों जने में खूब चलता। अरे धड़कन धनंजय 3G बल्टिनिया में कथी करतानी? बालटी में घोरले बानी 10 पुरिया रंगामा। अच्छा होली की तैयारी होता। आ कौन कौन रंग घोरले बाड़ा हो? लाला का पियारा का संगे हरिया का खाली। अच्छा ऐसन रंग बा। आई रंगवा घोर के कहना में डलबो? रंग डाले में उजर की फराक वाली के होली। ठीक बा कचकचा के डलिया। आ धनंजय जी अपने के भौजी बा कि ना? अच्छा भौजी बा, भौजी मुड़ा लगेला कि ना? अच्छा ठीक है बा लगैलो ह त अपना भौजी कथी कहला? माल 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 ये माल हिया आ रंग के अलावा कुछ बोलबो कइले बाड़ा? सहाना में लंका एकरा लोहे लोहे डाल। अच्छा अपना भौजी को ऊ काम कर दिला बाड़ा। आ तोहरा भौजी के नाम कथी हो? पूजा ए पूजवा हां पूजा भौजी कहूं जात देखले बाड़ा का? बराबर में बराबर हो जाता देखो नी, हई पूजा वाटे उठिए में जाता देखो नी। हई अगर आपने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो जल्दी से सब्सक्राइब कर लीजिए और साथ में ये बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आप